संगवारी मन ल मोर जय जोहार। स्वागत हे फिर से आपके अपन कार्यक्रम निमगा लबारी म। संगी हो, भारत देश में तीन ऐसे क्षेत्र हे जेमे खूब सारा मान सम्मान हे, इज्जत हे, पैसा हे। आज हर लइका के सपना हे वो तीन क्षेत्र में जाए के। अउ वो का हे? नेता, अभिनेता अउ क्रिकेट। तो संगी हो, आज के जो हमर पहुना हे वो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्रीज से जुड़े हे अउ अपन आप ला वो कहत हे कि छत्तीसगढ़ के बहुत बड़े जाने माने फिल्म डायरेक्टर अउ प्रोड्यूसर, मतलब निर्देशक अउ निर्माता हे। तो आवा ओकर तीर आज गोठ बात शुरू करी। जय जोहार, स्वागत हे आपके हमर कार्यक्रम में। थोकन जोनी बाखर देख तो थोड़ा सा। का होगे भाई, काबा? अरे देख तो। चला ठीक हे। वाह, का लुक आत हे। अब थोड़ा सा डेढ़ी बाखर घूम तो। अरे का होगे भाई, मोला काबर एती उती देखे बर कहत हव? अरे मोर तो थोकन। ठीक हे। थोड़ा सा गड़बड़ा गे। ठीक हे, मेकअप में आ जाही। चल हटा, तो डेढ़ी बाखर के लुक लेबे नहीं करन। अरे का गड़बड़ होगे भाई, अउ का करत हो आप मन? अरे तोला रातों रात छालीवुड के सुपरस्टार बना दूं। मोला नहीं जाने हवस का? छत्तीसगढ़ के जाने माने निर्माता निर्देशक। बता, बनबे का? मोला ये सब नहीं बनना हे भाई, वैसे ही मोला एक्टिंग वेक्टिंग नहीं आए। अरे तोला हीरो बने बर एक्टिंग के जरूरत नहीं हे। का बात करत हो आप मन? हीरो बने बर एक्टिंग के जरूरत कैसे नहीं रही भाई? देख, छत्तीसगढ़ के जनता मन बड़ा इमोशनल रथे। ओमन ला हीरो कैसे दिखत हे, कैसे एक्टिंग करत हे, ओकर से कोई मतलब नहीं हे। यहाँ के आदमी बड़ा दिल से पिक्चर देखथे। अच्छा, त फेर का? अउ सुन, हीरो कतको बड़ा झोर कस दिख जाए, पिक्चर सुपरहिट होए के गारंटी रथे। ओ कैसे मा? देख, जनता लागथे कि हीरो ले बढ़िया तो मैं दिखत हंव। यही सोच के पिक्चर ला बार बार देखे जाथे। ये आप मन के पिक्चर बनाए के ये टेक्निक हे तो मोर समझ में नहीं आत हे। खैर, पहले ये बतावा कि ये फिल्म लाइन में कैसे आना होइस आपके, शुरुआत कहाँ से होइस? देख, अब ये धरती में आए हन त जिए खाए बर कछु न कछु तो करे बर परही। जैसे तें जिए खाए बर ये बूता करत हावस, वैसने मैं जिए खाए बर छत्तीसगढ़ी पिक्चर बनात हूँ। ऐसे का? मतलब जिए खाए बर आए हे लाइन में आप मन? अउ का? अउ सुन ना, कभू कभू मैं गुनथों कि अगर मैं पिक्चर बनाए के लाइन में नहीं आ रहते, तो मोर बिना छत्तीसगढ़ का होतिस? मोला लगथे छत्तीसगढ़ तो पूरा खतम हो जातिस। दादा रे, इसना में तो आपके भाई धन्यवाद हे भाई। धन्यवाद? अरे धन्यवाद करे के मन हे तो मोर दई ददा के धन्यवाद कर, जेकर कारण मैं धरती में आए। देख, ये छत्तीसगढ़ हमर उधारी ला कभू नहीं चुका सके। अभी मैं विष्णुदेव सरकार ला चिट्ठी लिखे हूँ कि भारत सरकार करा मोर बर 2026 के भारत रत्न के दरखास्त करे। भारत रत्न बर दरखास्त? खैर, ये बतावा कि एकर बर कछु पढ़ाई, कछु ट्रेनिंग ले हवा का एकर बर? ट्रेनिंग? पिक्चर बनाए के ट्रेनिंग कभू नहीं ले हूँ मैं। फेर हाँ, एक ठी ट्रेनिंग ले हूँ। का के ट्रेनिंग? नेटवर्क मार्केटिंग के ट्रेनिंग। पिक्चर बनई से नेटवर्क मार्केटिंग के का संबंध हे? यही करा तो जम्मो छत्तीसगढ़ के पिक्चर बनइया मन मार खा जाथे। आदमी मन ला कैसे फंसा के टाकीज तक ले जाना हे, ये मैं नेटवर्क मार्केटिंग से सीखे हूँ। बड़ा अच्छा आइडिया लगाए हे आप मन तो। मोर तो सलाह हवे सब्बो छत्तीसगढ़ के जनता से कि सब ला एक बार नेटवर्क मार्केटिंग के ट्रेनिंग लेना चाहिए। छत्तीसगढ़ के पूरा जनता? वो काबर भाई? अभी ला नहीं समझे? निमगा जोजवा हस का? आदमी मन ला कैसे ठगना हे, कैसे फांसना हे, नेटवर्क मार्केटिंग से सीखना चाहिए। अच्छा, ये बतावा कि एक बढ़िया हिट पिक्चर बनाए बर बहुत चीज के ध्यान रखना पड़त होही, है ना? जैसे कि कहानी, निर्देशन, एक्टिंग। पिक्चर हिट करे के सिर्फ एक तरीका, बस ओला ध्यान रखे बर पड़थे। का तरीका? देख, हीरो हीरोइन फेमस रखे बर लागथे। अउ एक चीज बता, हीरो कैसे बनथे? मैं का जानूं, आपे बताओ भाई। पहले यूट्यूब में वीडियो बना, इंस्टाग्राम में वीडियो बना, भले वीडियो में सऊर मत रहे, कछु लंथन डाल, कहूँ तो एक बार वीडियो चल गे ना, तहाँ ले फेमस, अउ फेमस तहाँ हीरो, अउ अइसने हीरो ला मैं खोजत रथों। अच्छा। फेर का, वायरल होए बर एक झटके के जरूरत रथे, भले तो एक्टिंग के ए मत आए ना। खैर, ये बतावा, अभी कोई प्रोजेक्ट में काम चलत हे, मतलब कोई पिक्चर बनत हे आप मन के का? बिल्कुल, एकदम बवाल पिक्चर बनत हे अभी। 14 फरवरी वैलेंटाइन डे बर रिलीज करत हों ओला। त का खास बात हे तुम्हर पिक्चर म? का कहानी हावे एमा? कहानी ला मत पूछ, एकदम छत्तीसगढ़ के ट्रेंडिंग कहानी हरे। ट्रेंडिंग कहानी? का ट्रेंडिंग? अब एतका ला नहीं जानस, छत्तीसगढ़ के एकदम ट्रेंडिंग सदाबहार मया के कहानी, अउ का? मया के कहानी? एमा का बवाल हावे? छत्तीसगढ़ में सब इसने पिक्चर तो बनत हावे। मोर मया के कहानी ह सीक्वल हरे। मया के कहानी के सीक्वल? ये काकर सीक्वल हरे? देख, पहली ट्रेंडिंग चलिस कॉलेज म मया। टूरी टूरा कॉलेज म जात हें, मया करत हें। अभी ट्रेंडिंग चलत हावे स्कूल में मया। टूरी टूरा स्कूल में मया करत हें। मैं छत्तीसगढ़ में नवा ट्रेंडिंग लात हूँ, मिडिल स्कूल में मया। का समझे? एमा का होही? एमा का होही? टूरी टूरा ला मिडिल स्कूल में मया हो जाही। फेर का, खतरनाक मार धार, एती ओती, पूरा दुनिया से लड़ही मोर 14 साल के हीरो ह। ये का बात होइस भाई? तुम्हरे सही पिक्चर बनोइया मन हमर समाज ला बिगाड़त हवा। ये समाज में का संदेश जाही एमे? हमला संदेश से का मतलब? जे ह अभी चलत हे उसने पिक्चर बनाबो। जनता यही सब देखना चाहत हे। देखत नहीं आजकल अभी पिक्चर कब से हिट में हिट जात हे। का नाम हे आप मन के पिक्चर के? नाम मोर पिक्चर के आठवीं फैलहा के मया। अउ कोन ला हीरो राखे हव? अभी धूम से बात चलत हे, फाइनल होते ही बताबो। कोन धूम? वाह, धूम ला नहीं जानस? वायरल बॉय यार इंडिया के। किरिस का गाना सुने गा, किरिस का वाले। अउ गाना कइसे हे, ओहू ल बता देवा। गाना? गाना तो एक से एक रही। कोन लिखे हे आपके पिक्चर के गाना मन ला? गाना ला दूसर करा लिखा के बजट थोड़ी बिगाड़ना हे, मैं खुद गाना लिखथों। अच्छा, गाना घलो लिखथा? देख, कछु ठीक रहे न रहे, गाना शानदार रहना चाहिए। अउ गाना के का हे, दू चार ठी म्यूजिक ला धर, कछु आए बाए शब्द ला डार, अउ गाना बन गे। का का गाना हे, कछु सुनावा तो। अरे मोर पिक्चर ला तो आन दे, बवाल हे। अच्छा ये बतावा, अउ अभी तक का का पिक्चर रिलीज होए हे आप मन के? पिक्चर तो मैं हजारों बना डारे हूँ। ये मोर खिलाफ ना, ये छॉलीवुड का, बॉलीवुड अउ हॉलीवुड तक के मन साजिश कर देथे। साजिश? का साजिश? कइसे साजिश? ओ, साजिश। तेकर कारण ये सेंसर बोर्ड वाले मन ना आज तक मोर कोई पिक्चर ला रिलीज होच नहीं दे। ओमन ला का दिक्कत हे आप मन के पिक्चर से? अब ये सेंसर बोर्ड वाले मन आपके पिक्चर ला काबर रिलीज होय नहीं देत हावे? डर भाई डर, अगर मोर एक बार पिक्चर रिलीज होगे ना, त फिल्म फेयर कथा, ऑस्कर के जम्मो अवार्ड मोइच ल मिलही, एखर सेती। ऑस्कर अउ तोला एतके ताल लबारी। चल ठीक हे, इहाँ से निकल। कोन ला बला लेथा यार। संगवारी हो, आज बस एतके। अगले कड़ी में फेर नवा पहुना संग गोठ बात करबो, मुलाकात करबो। संगवारी हो, एक रिक्वेस्ट हे आपसे, अभी तक अगर मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हुए तो संगवारी हो, सब्सक्राइब कर देवा। ये मोर लिए बहुत बड़े आशीर्वाद होही, मोर लिए बहुत बड़े एक मोटिवेशन के काम करही। मोला देव इजाजत। जय जोहार, जय छत्तीसगढ़।